Welcome to Time News Studios. You are watching 2 p.m. Bulletin. चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान KPJ इलाइक़े करक में मंदिर के ॿाहिरि ॾियण वारे वाक़े जो पाण मुरादो नोटिस वठी छॾियो। चीफ सेक्रेटरी KP ऐं IG KPK खां 4 जनवरी ताईं रिपोर्ट तलब। पाण मुरादो नोटिस 5 जनवरी ते ॿुधणी लाइ मुक़रर। तारीख़ी मंदिर ते हमले जो केस 350 खां वधीक जवाबदारनि ख़िलाफ़ दाख़िल। केस में मंदिर ते भनिड्रा ऐं बाहि ॾियण जा कलम शामिल। JYFA जे अॻुवाण रहमत सलाम खटक सूदो 30 खां वधीक माण्हू गिरफ़्तार। IG KP जो चवणु आहे त तारीख़ी मंदिर ते हमले जी जांच करे ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ सख़्त एक्शन खयो वेंदो। वाक़े में लापरवाही या सुस्ती कंहिं बि सूरत में बर्दाश्त न कई वेंदी। कराची में सुप्रीम कोर्ट रजिस्ट्री ॿाहिरां हिंदू बिरादरी तरफ़ां करक में मंदिर ते हमले ख़िलाफ़ मुज़ाहिरो। ज़िम्मेवारनि खे जल्द मंतकी अंजाम ते पहुचाइण जो मुतालबो। मुज़ाहिरे में औरतुनि ऐं ॿारनि सूदो वॾे अंग में हिंदू बिरादरी जे शहरनि जी शिरकत। मुज़ाहिरे खे ख़िताब दौरान MNA रमेश लाल ऐं ॿियनि अॻुवाणनि चयो त साॻिए तारीख़ी मंदिर ते 1997 में बि हमिलो कयो वियो हो। उन वक़्तु जवाबदारनि खे सज़ा ॾिनी वञे हा त ॿीहर हमले जो वाक़ियो पेश न अचे हा। मंदिरनि ते हमले में मुलविस जवाबदार आज़ाद हूंदा त अहिड़नि वाक़ियनि खे रोके नथो सघिजे। लाहौर जी एहतसाब अदालत नवाज़ लीग अॻुवाण ख्वाजा आसिफ खे 15 ॾींहनि जे जिस्मानी रिमांड ते नैब हवाले करे छॾियो। आमदनी खां वधीक असासा रेफरेंस में गिरफ़्तार ख्वाजा आसिफ खे नैब तरफ़ां लाहौर एहतसाब अदालत में पेश कयो वियो। अदालत ख्वाजा आसिफ खे नैब ऑफिस में सनस ज़ाल ऐं वकील सां मुलाक़ात करण जी इजाज़त ॾिनी। नवाज़ लीग अॻुवाण अयाज़ सादिक जो चवणु आहे त ख्वाजा आसिफ खे नवाज़ लीग छॾण जी वार्निंग मिली चुकी हुई। ख्वाजा आसिफ 1 महीनो अॻु वार्निंग बाबति क़यादत खे आगाह कयो हो। वक़्तु अचण ते ख्वाजा आसिफ पाण ॿुधाईंदो त खेसि वार्निंग कंहिं तरफ़ां ॾिनी वई हुई। साल 2020 आलमी सतह ते ॾुखियो रहियो। कोरोना जी वबा समूरी दुनिया में मईशतुनि ऐं सिहत जे निज़ाम खे लोॾे छॾियो। इमरान ख़ान जी क़यादत में पाकिस्तान चैलेंजिस खे बहितर नमूने मुंहुं ॾिनो। वफ़ाक़ी वज़ीर शिबली फराज़ जो चवणु आहे त 2020 में ऑपोज़िशन खे संदन ई ग़ैर जमहूरी टिकसाटनि नॉकआउट करे छॾियो। हुकूमत ड्राहिण लाइ ऑपोज़िशन जो इतिहाद पंहिंजे ई मफ़ादनि सोच ऐं बयानीअ जे वर चढ़ी वियो आहे। इख़लाक़ी जुरत हुजे हा त पीपल्स पार्टी जे फ़ैसिलनि बाद PDM खे ख़तमु करण जो ऐलान कयो वञे हा। PDM तरफ़ां इस्तीफ़ाउनि लाइ ॾिनल डेडलाइन अॼु राति 12 वॻे ख़तमु थी वेंदी। इस्तीफ़ा ॾींदड़ नवाज़ लीग जा 2 अॻुवाण स्पीकर जे तलब करण बाद फिरी विया। मुल्क में कातिल वायरस कोरोना जा वार जारी। गुज़िरियल 24 कलाकनि दौरान वधीक 58 माण्हू हयातियूं विञाए वेठा। 2105 नवां केस ज़ाहिर। हुकूमत तरफ़ां चीनी कंपनी खां 12 लख कोरोना वैक्सीन ख़रीद करण जो फ़ैसिलो। साइंस ऐं टेक्नोलॉजी वारे वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी जो चवणु आहे त चीनी कंपनी साइनोफॉर्म खां ख़रीद थींदड़ वैक्सीन 2021 जे शुरूआती 6 महीननि में फ्रंटलाइन वर्कर्स खे मुफ़्त ॾिनी वेंदी। प्राइवेट सेक्टर या को ॿियो बि आलमी सतह ते मंज़ूर थियल वैक्सीन इम्पोर्ट कराए सघे थो। साल 2020 जो अॼु आख़िरी ॾींहुं। अॼु नए साल 2021 जी आजियां लाइ जश्न जे मौक़े ते हुकूमत जूं सख़्तियूं। कार रेसिंग ऐं 1 व्हीलिंग ख़िलाफ़ कार्रवाई जो फ़ैसिलो। कराची में नए साल जे जश्न दौरान हवाई फायरिंग ते पाबंदी। शहर में कारोबारी मर्कज़ राति 8 वॻे बंदि कया वेंदा। पुलिस जो चवणु आहे त जंहिं घर मां हवाई फायरिंग थींदी उन घर जे सरबराह सूदो समूरनि भातियुनि ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वेंदो। सुप्रीम कोर्ट तरफ़ां सखर जी बैराज कॉलोनी जो ओल्ड बंगलो लीज़ ते ॾियण वारे मामले जो नोटिस। अदालत बैराज कॉलोनी में अॼल बंगलो ड्राहिण खां रोके छॾियो। सखर बैराज जी ज़मीन लीज़ ते ॾियण वारे केस ते ॿुधणी जस्टिस मुशीर आलम जी सरबराही में थी। संदसि चवणु हो त बैराज जी ज़मीन त लीज़ ते नथी ॾेई सघिजे। AG सिंध मुतमईन करे त बैराज जी ज़मीन कीअं लीज़ ते ॾिनी वई। छा ज़िले इख़्तियारनि खे बैराज जी ज़मीन लीज़ ते ॾियण जा इख़्तियार आहिनि। अदालत AG सिंध के जवाब लाइ नोटिस जारी करे छॾिया।
अमरीकी सहाफ़ी डैनियल पर्ल कत्ल केस में बरी करार ॾिनल अहमद उमर शेख सूदो 4 जवाबदार आज़ाद न थियण ख़िलाफ़ सिंध हाई कोर्ट में तौहीन अदालत जी दरख़्वास्त दाख़िल। अदालत चीफ सेक्रेटरी ऐं एडिशनल चीफ सेक्रेटरी खे नोटिस जारी करे छॾिया। जेल इख़्तियारनि खां बि 7 जनवरी ताईं जवाब तलब। कराची जी दहशतगर्दी तोड़ अदालत MNA अली वज़ीर खे अदालती रिमांड ते जेल उमाणे छॾियो। अली वज़ीर ऐं ॿियनि जवाबदारनि जी जिस्मानी रिमांड वारी पुलिस जी इस्तदा रद्द। अली वज़ीर जांच ऑफिसर खे केस जो चालान पेश करण जो हुकुम ॾिनो वियो। अली वज़ीर ऐं ॿियनि जवाबदारनि ख़िलाफ़ सोराब ॻोठ थाणे ते मुल्क ख़िलाफ़ तक़रीर जो केस दाख़िल थियल आहे। थरपारकर जे शहर मिठी में ASI जे घर मां जोड़े जो फाहो खाधल लाश मिलिया। नौजवान डूंगर मेंगवाड़ ऐं सनस साली भेबीका मेंगवाड़ जा पखे सां टंगियल लाश हथ कया विया। इतला ते पुलिस पहुची लाश पोस्टमार्टम लाइ मिठी सिविल अस्पताल मुंतक़िल करे छॾिया। पुलिस वाक़े खे शकी करार ॾेई छॾियो। वाक़े खे आपघात करार ॾियण वारे तासुर जी बि तरदीद। पुलिस जो चवणु आहे त जोड़े जे लाश वटां ख़त हथ आयो आहे। वाक़े बाद घर मालिक ASI गुल मोहम्मद सांद बि गुम थी वियो। पुलिस तरफ़ां वाक़े जी मुख़्तलिफ़ रुखनि में जांच जारी। घर तकरीबन 40 का 45 के करीब हुआ। घर में जो को घरेलू सामान हो सब सड़ी हो। रात माण्हुनि खे कुछ सड़ी पिया। फायर ब्रिगेड कलाक खां पोइ आई। जेसि ताईं बजरा असांजा जेके पीउ पुट उहे सड़ी राख थी विया। हिन सां वॾी ज़्यादती थी आहे। असां चवंदासीं हीअ जेको आहे खुले आसमान वेठा आहिनि त हिननि जी मदद थियणु घुरिजे। लाड़काणू जे वलीद पाड़े में झुगिन खे ख़ौफ़नाक बाहि जे नतीजे में पीउ पुट सड़ी फौत। 40 झुगियूं सामान सूदो सड़ी रख। हिक झुगी अंदरि सी दौरान ॿारल मच मां चिड़ंग उथण जे नतीजे में बाहि भड़की पई। जंहिं ॾिसंदे ई ॾिसंदे भरपासे जी झुगियुनि खे बि पंहिंजे वकड़ में आणे छॾियो। सड़ी फौत थियलनि में कामरान शेख ऐं सनस 5 सालनि जो पुटु अली वारिस शामिल। बाहि वाक़े ते इलाइक़े में सोग जी लहर। मुतासिर कुटुंब खुलियल आसमान हेठि बेयारो मददगार वेठा। उबावड़ो में सिंध सभा जी रस्ता रोक अॻवाणनि जी गिरफ़्तारी ऐं औरतुनि ते पुलिस ते तशद्दुद ख़िलाफ़ मुख़्तलिफ़ शहरनि में मुज़ाहिरा। नौशेरो फ़िरोज़ ऐं घोटकी में अदालती कार्रवाइनि जो बाइकॉट। वकील बिरादरी तरफ़ां मुज़ाहिरो करे औरतुनि ऐं अॻवाणनि ते तशद्दुद तोड़े गिरफ़्तारियुनि जी मुज़म्मत। नवाब वली मोहम्मद बाडभई कुंदरी ऐं कची पुल में सुॼाण धुरियुनि तरफ़ां उबावड़ो पुलिस ख़िलाफ़ रैलीज़ बाद मुज़ाहिरा। फैज़गंज ठरी मीरवा दौड़ मोरो ठुल नवाबशाह काज़ी अहमद ऐं ॿियनि शहरनि में बि कॉम्परस कारकुननि ऐं सिविल सोसाइटी जा नुमाइंदा रस्तनि ते निकिरी आया। मुज़ाहिरीन जो चवणु हो त उबावड़ो पुलिस तरफ़ां न्याणियुनि ते बेरहमानी तशद्दुद जी मुज़म्मत करियूं था। पुरअमन एहतजाज ते तशद्दुद वारो पुलिस जो अमल शर्म जोॻो आहे। वकीलनि तरफ़ां उबावड़ो थाणे जे SHO खे मुअतल करे सिंध सभा जे गिरफ़्तार तमामु अॻवाणनि खे आज़ादु करण जो मुतालबो। सरकारी ज़मीन जी गैर कानूनी अलॉटमेंट केस में PP अॻवान ॾियाम ख़ान शोरो सूदो ॿियनि जवाबदारनि जी ज़मानत में 4 फरवरी ताईं बाद। सिंध हाई कोर्ट में ॿुधणी दौरान नैब प्रोसिक्यूटर तरफ़ां जांच मुकमल करण लाइ मोहलत तलब। नैब इख़्तियारनि जो चवणु हो त ॾियाम ख़ान शोरो ऐं ॿियनि जवाबदारनि हैदराबाद में CNG स्टेशन लाइ गैर कानूनी तौर सरकारी ज़मीन अलॉट कई। अलॉटमेंट जा सबूत हासिल करे वरिता आहिनि। अदालत नैब जी जांच मुकमल करण लाइ मोहलत ॾेई छॾी। गढ़ी खैरो भरिसां हश्तमाबाद में सारिन जे डेरे ते वेठल पीरसन क़तल। अणियातल हथियारबंद पीरसन अब्दुल गफ़ार जखरानी खे गोलियुनि जो खाॾ बणाइण बाद फरार। पीरसन जो लाश पोस्टमार्टम लाइ अस्पताल मुंतक़िल। पुलिस वाक़े खां बेख़बर बणियल। इलाइक़े वासियुनि जो चवणु हो त वाक़ियो ओठा ऐं जखरानी बिरादरी जी ॿिनि धुरनि में पुराणी खूनी तकरार तां पेश आयो आहे। कुंभ थाणे जी हद में पीरसन पोरत जा 4 घर भाती मुबैना तौर अगवा। पोरत लाल बख्श टालपुर जी घरवारी मुस्मात अजीबा 2 धीअरूं सदोरी ऐं सभागी ऐं हिकु पुटु शिदरो मुबैना तौर अगवा थी विया। पोरत लाल बख्श टालपुर जो चवणु आहे त घर भरिसां ज़मींदार जी ओताक ते ॾोहारियुनि जी अचवञ रहंदी आहे। शक आहे त ज़मींदार जी ओताक ते ईंदड़ ॾोहारियुनि घर भातियुनि खे अगवा कयो आहे।
पोहरत तरफ़ां SSP खैरपुर सूदो ॿियनि आला इख्तियारनि खे मुग़वी घर भाती जल्द बाज़ियाब कराइण जो मुतालबो। काज़ी अहमद जे कच्चे में ॿेले खाते जी ज़मीन ते कब्ज़े जो केस दाख़िल। फॉरेस्ट गार्ड मक़बूल अहमद महर जी फ़रियाद ते दाख़िल केस में 10 जवाबदार नामज़द। जवाबदारनि में उर्स डाहिरी, अमीर हमज़ो उन्नड़, आरिफ राहू, अहमद ओठो, अमीर बख्श डाहिरी ऐं ॿिया शामिल। केस में इल्ज़ाम हयो वियो आहे त जवाबदारनि हथियारनि जे ज़ोर ते ॿेले खाते जे 100 एकड़ ज़मीन ते कब्ज़ो करे वरितो आहे। ॿेले खाते जो अमलो कब्ज़ो छॾाइण लाइ पहुतो त जवाबदारनि खेनि बेयरगमाल बणायो। केस में जवाबदारनि ते ॿेले खाते जे अमलदारनि खे तशद्दुद जो निशानो बणाइण जो बि इल्ज़ाम। लाड़काणो जी शेख ज़ैद वुमेन अस्पताल में ॿारड़े जे मुबैना तौर अगवा थियण वारो वाक़ियो। वारसनि जो इंतज़ामिया ख़िलाफ़ अस्पताल जे गेट ते मुज़ाहिरो। ॻोठाणी दिलशाद चांडियो जो चवणु आहे त अस्पताल इंतज़ामिया जी लापरवाही सबबि संदसि ताज़ो ॼावल ॿार अगवा थियो आहे। ॿार जी ॻोल्हा में का बि मदद नथी कई वञे। पुलिस तरफ़ां वाक़ई जी जांच शुरू। सिंध यूनिवर्सिटी जे मुलाज़िम तंज़ीम सेवा तरफ़ां मुलाज़िमनि जा मसला सिंडिकेट जी एजेंडा में शामिल न थियण ख़िलाफ़ मुज़ाहिरो। सेवा जे सर ते मुलाज़िमनि तरफ़ां सालियाने इंक्रीमेंट न मिलण ऐं पघारुनि में वाध न थियण ख़िलाफ़ बे एहतजाज। ACT ब्लॉक अॻियां धरणे दौरान इंतज़ामिया ख़िलाफ़ नारेबाज़ी। सेवा अॻवाननि जो चवणु आहे त सिंडिकेट जे इजलासी एजेंडा में मुलाज़िमनि जे मसइलनि खे शामिल न करणु ज़्यादती आहे। सिंध यूनिवर्सिटी जे मुलाज़िमनि तरफ़ां मसइलनि जे हल ताईं एहतजाज जारी रखण जो चिता। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में पेश आयल धार रोड हादसनि जे नतीजे में 3 ॼणा अजल जो शिकार। नसीराबाद भरिसां वगड़ बाईपास ते ॿिनि मोटरसाइकिलुनि में टक्कर। नवाब शाह वासी मुनवर अली बुघियो फौत। मदेजी भरिसां मोटरसाइकिल स्लिप थियण बाद तेज़ रफ़्तार ट्रैक्टर हेठां अची वई। हादसे में मोटरसाइकिल सवार नौजवान जी भाटिजी फौत। मीरपुर बुरड़ो भरिसां ट्रॉलर ऐं मज़दा विच में ज़ोरदार टक्कर। नौजवान हामिद भट्टी थॾे ते ई फौत थी वियो। ऐं सिंध में रोलू कुतनि जो आज़ार जारी। शेख भिरकियो में रोलू कुतनि जो नीगर ऐं 3 ॿकरियुनि ते हमिलो। हेल्थ सेंटर में वैक्सीन न हुजण सबबि ज़ख़्मी नीगर व्यास सांद हैदराबाद अस्पताल मुंतकिल। मटियारी ऐं भरपासे वारनि इलाइक़नि में रोलू कुतनि जे हमले में 2 औरतुनि सूदो 7 ॼणा ज़ख़्मी। कुते ॾाढ़ियल औरतूं ऐं ॻोठाणा ज़ख़्मी हालत में अस्पताल मुंतकिल। अस्सलामुअलैकुम। टाइम न्यूज़ सगत माहिया हमीर शेख। हेडलाइंस हमारे थियूं तफ़सीली ख़बरूं